क्यों का, पानी तो काऊ दमई नहीं ले रहा है। हाँ, जो तो तुम सही कहा, तो बताओ, 2-3 दिन से लगातार तो बरस रही। अब वो तो जिते पहला सूखे में काट लेते वो है। हाँ। तो बेच बाच के का बेलवा ले लाए हैं। अबे तो तुमने बेलवा ले लाए, तनक से लो नहीं बचाए में वरता के चलो दार यार हम हो जाए। अरे तो बेलवा तो चाने थे, अब जे को आ गवा है, सुबह खेत नहीं जोतने। ट्रैक्टर वाले 1500 को लेत घंटा, इतना पैसा कहाँ दो? का करें, गिरा तो है दादी। पानी वानी पिवाओ बेलन ना? पानी यानी तो मैंने पिवा दा उन्हें। पिवा दा तो फिर मैं जात हूँ मैं खेत पे। हाँ। जोतने तनक रोटी वोटी लेके आ रही है तुम्हारी यहाँ। हाँ। ठीक है? पति बैठी आ दिन भाई। हाँ, हाँ, जो रोटी लेके। हाँ। रात ही आइए। हाँ। तो अभी हो जा। हाँ। अरे, अरे, अरे। अरे, अरे। राम राम दाऊ। राम राम भैया, राम राम। हाँ, बैठ लो। अरे बैठ का ले आता है, अबे यहो जाई जाने हैं खेत जोतने तनक। कितने के ले आए बेलवा? ये 40,000 के आए हैं दो। तो बैठ तो लो, आओ, तना तमाकू माकू खा लो, काम तो रहा जिंदगी भर। अरे का बैठ लिया, अबे यहो जा भाई। तना भक्त तो बैठ तो लो। अरे बैठ का ले आ भैया। तुम्हारी तो दाऊ मजा है, तुमने वादा वादा काट ला पहले। अरे तो तना की काटे ते सुजी का ये बेलवा ले आए। एक टाइम के हैं आसमान है भाव। हाँ है, यहाँ है। हैं, तो हमने की ले ले दो ठो बेलवा। ले तो चाने ही है। चाने के नहीं चाने? तो कितने कर ले दाऊ हो, तुमने तो मांगे पहले, तुम्हारी तो मजा है। बे एक ही खेत के कड़पा, बाकी तो जी का जी रोज बूंदे पड़ रही। हाँ, वो तो बंद गया के? हाँ, उस बाकी तो सब आपको आएगा भैया। तुम्हारे कैसे का है और कटे हैं? उते कटे हमने तो पाँच में बेबे थे। हाँ। ट्रैक्टर का बत्तो तो पहले। हाँ। तो बेस कहा भाई 2-3 दिन कौसा लगी हो जो पानी दे रहा हूँ एकदम। हाँ, हाँ, जो 3-4 दिन से खुल नहीं रहा बिल्कुल। हाँ, जो तो है, जो तो तो बढ़िया बताया दाऊ, अब का बताइए। हाँ, ठीक है, तो हम चले हैं। अरे अब तना तमाकू माकू खा लो, गुटखा खा लो दाऊ। अरे अब गुटखा तमाकू कौन मैं उसे ज्यादा खाता हूँ, जो घामो खड़ा सो तमाकू आऊ। अरे तनक सो खा लो, तनक सो। हाँ, उते नहीं तुम तो यार काम ही काम में लगे रहा था। काम तो ना जिंदगी में दाऊ। ओ हमारा को है भैया, काय भी हम करने तो है ही। हम ना कहें सो फिर को कहें, तुम बताओ। जा सो है, लेकिन बैठे तो तना मना होती है, अब काम तो ऐसा है कि जीवन को बा, जिंदगी भर को बा, तो चाहे जब करने। दो तीन जगह पहले मावे में बैठो है जी, का तो पाए हो आओ, मावे में बैठो रहो, फिर ते तुम मिल गए। हाँ। तो फिर ऐसे ऐसे में पहुँचे ही ना पे फिर तो खेत पे। तुम बताओ। जाओ, जा सो भाग लेकिन अब तना मना, और सुनाओ तो का कैसे होत रहा? अब हम मतलब फिर सुना, हमें चलन दो। चल है अभी। अरे कक्का बैठो, बैठो ना। दाऊ बैठ तो लो। अब पक्का देखो काकी ने खाए में से वहाँ कड़ा बर्तन में भीतर ही सजी बैठी यार। अरे जे तो लगी है चाचा ऐसी, काकी कक्का से तुम्हें कहा करने काम कर लेंदे हमें तना। काकी तो देखो घर से मेरे को बाहर निकला तो मैं तो देखो तो ये काय पागा तुम्हारा गाल। तो कौन भैया देखिए काकी है तो है हाँकने नहीं है तो मोई हाँ हाँकने। अब काकी तो मैं का लगे काम ही काम में देखो तो जो पूरा सही कही है पाएगा अभी तो पाए में कहाँ चला जैसे में है। ये तो का होने भैया ये सही को मैं जाने चलो जाने बाहर जाने जाई को होने का है। जा तो बात है। तो होने अब तुम्हारी लगे यार काम का मैं काकी है जो बाहर बढ़ गया नहीं बंगन कहीं सजी। घर से बाहर निकला था। तो हमारा ससुर पर। ठीक है, तो चल। अरे बैठो, दाऊ, बैठो, बैठो। दाऊ। चला जा, काम ना, कहाँ जा, तुम बैठो। कैसे मिला तो? मिलत तो है, तने काम नहीं करने सो का भैया? तो काम हमें तो सब करने। हैं? तो तने मना बैठो सो का इतने में होने? अबे लो मोए चाह है यहाँ खेत हक तो। जेऊ चलो जाना कभी, ये दाऊ अच्छे आदमी थे, जेऊ जाना संग का जाने? हाँ, जो जो को देखने के दाऊ कित्तो काम का है तो कित्तो का है तो। हाँ, हाँ, जात है संग आदमी को प्रेम ही भी भाव जेऊ जात है, आप दाऊ अच्छे थे भी बैठे जाते। रोटी कब ले आओ ने? ले आओ, मम्मी इनकी किया तुम्हें, हाँ, कि ठीक है, तो मैं चल रहा है। अरे यहाँ, अरे बैठो, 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 बैठो। तुम कहूँ कैसे? अरे यार, कैसे आदमी हो गए तुमन बताओ? तो इतना तमाकू माकू खा लो ता। तमाकू माकू का खा लो? तुम तो यहीं भूखे से फिर रहे हो। भूख नहीं, अब देखियो जी, का 12 बज गए, बताओ, दिन लौटे हमें। अब ये जोला सोच नहीं है कि कब भूख हो, ये रोटी वोटी लेके पहुंच जा। रोटी लेके आओ। अरे तना को बैठो, अरे बैठो, बैठो, बैठो। का बैठो आए? अरे तना को बैठो, हम तो खड़े हैं। अरे रे रे रे, देखो, इतनी ज्यादा घुट रही पंचायत है, देखो शर्म नहीं आ रही अपने मन से। बैल आए तो बेगामी में बंधी, और ये तो पंचायत लगी, जे बढ़िया बन बेगरा बैठे बढ़िया, ये तो लगाए पंचायत। काकी तो दाऊ गरम हो रही, हम अब तो देखो काकी, हमने कहा कि हमने तो कि बूढ़ ठेड़ो आदमी तो पाएंगे, जाते जो इतना बैठा ला। हाँ, उनको तो आदत है, कौन बैठा दे, इसे दिन माता ही बैठो रहने। अबे लो एक पटिया जुत जाती, का कर रहा जब से ठीक है, काकी जुतवा लो अपना खेत, हम तो चला। देखो हाँ, चलो, आप का कर लेते हैं, लेट करवा दो, बस अब भगन लगी। अरे जुतवा लो, पटवा लो, ये दूबा। हाँ, मुझे चल। जुतवा लो काकी, जुतवा लो, हमें तो कहीं बूढ़ो ठेड़ो आदमी। ले जा रोटी खा लो, मैं तो जा, जा। ये कैसे बता, हैं? मोए ये बात का आगा, कैसे भाग गए, देखो। अब बता, दोपहर लौट कर 3 बज गए, अभी भी कहाँ है जाऊँ? हैं? रोटी मांगी मूड़ से। मैं घाई हुक से। काल से तो 4 बजे रात के काजे, सुबह तो यहीं खेत पे। एक तो आदमी भैया, कौन जमानो साजो, काऊ को साजो, देखो नहीं चाहे। आजा, रोटी आ। आदमी भैया, आ, ना हाँ। बेरो आवा, प्यासी हो आदमी। आ, आ। आजा। आ, आ। ए। चलो। अरे हाँ। ना आया भाई बुआ पैसे। अबे वो तो ही बैठने तो ही ठलुअन लो। और तो फेंक के भाग जाएगी रोटी, हैं? हाँ, हाँ, तुम्हारे तो मुंह में घुस गया नहीं। वो तो जो बता, तो मुंह से काका तेरे में पुआ पे आ जा। अरे तो गए थे, गए नहीं थे। तो पंचायत लगी थी, चार ठैया में बैठे थे, तो ये बस रहे थे। मिल जा ठलुआ का कहें? मिल जा ठलुआ। संसार की पंचायत में। वो तो लोग गए, खा बनाए, गए। अरे तो इतनी लाड़ काहे पे हुए थे? कौन तो है जोतने का मोहिया है? आगे तो मैं जोतने, लेकिन जो है जो वैसे ही तो पानी बरसात है, बताओ, हैं? बड़ी मुश्किल से तो आज खुलो है तो तू। खुलो है तो तू। अब काल से मैं 4 बजे रात के घर जब गए, को मिले ही ना, फिर तो ये खेत पे। अरे तुम रहन दो, 8 बजे तो तुम्हें धारू धारू से सुआने हैं। दिन भर मेहनत करें तो रात के सोए ना। सोए ना तो फिर कहाँ खा दो, 4 बजे चलो जाओ। चले गए। दुनिया की एक तो कहे कि ये भाई नए नए रेल वाला है, सो संसार को झटके देख के ले आए, कहाँ से ले आए? तो एक देर बता दो, जरूरी है तो बैठ के गप लगा के, हाँ, तो हम दो, जो आए। तुम्हें कौन थे? 4 बजे कर दिया मैं काल से, ठीक है? हाँ, ठीक है, देखा तो काल से। हाँ, देखा था, देख लेंगे। और ते एक काम करिए, सुसोए को बना देंगे रोटी। एक तो ते खुद काय में लगी है। राम दो, उन सारे 5 बजे से तो बना के धर दिए। और 12 बजे पहुंची थी वहाँ। और बाबा तो जब खाए की बेरा हो जाए तो ले दियो। हाँ, नहीं, जो तो है, जो तो है। अब जो बाबा तो तुम वो गोटे बड़ी पंचायत लगी। ते खाती है, जल भी आने के नहीं? मैं तो ठीक खा। तब कमजोरी तो हो जाए, देख तो। हाँ, है। ई गुरन में खाई तो जा, जैसे तुम्हारे कौन है। कछु दिखात है ही नहीं है घर को। तो ये दिखात? ये दिखात। ये तो दिखात को तो ठलुअन लो बैठी। अरे तो आज बैठ गए। कल जो तुझे। हाँ, देखा तो कल कैसो जोता। हाँ। हाँ। पानी आनी धर आओ, बैल मन पे चली जाए, भूसा धर आओ। धर आओ। हाँ, धर आओ। उती बंधे बेड़ा में। अरे बहुत आफत है भैया, गाँव में ठलुअन की आफत, घर है सो घरवाली की आफत। कैसे करब भैया या जिंदगी, बहुत आफत है मानस के लिए। हे भगवान, ई आदमी की डोल तो बिल्कुल समझ ही में नहीं आवत। बताओ, शाम के कहत ते 4 बजे चलो जाने कुआ पे, देखो जी, 8 बज गए और ससुर आवे है तुझे। काहे? हाँ। नहीं सुना रहा का? हाँ, हाँ, सुना। का कहत ते मोसे शाम के कि मैं 4 बजे उठ जाऊं, और ये देख लो 8 बज गए। हाँ। तुम्हारे ससुर आवे जुटी। कुबेरा ना धो, चाय पानी ना दो। हाँ, वो तो मैंने सब करा, उठ जा तो ना कड़ जा तू आपो नहीं है। हाँ, जा। हाँ, जाने तो है। बता, जब ते उठी थी, संगे नहीं कह सकत थी? संगे मैं तुम्हारी देखत आती कि तुम कैसे उठा 4 बजे। मोसे तो कहत ते मैं 4 बजे उठ जाऊं। कि तो का कहीं, हाय थके रहे दिन भर के। हाँ, रे, कल तो करो तुमने इतना कहती है, घालत रहे पूरे खेत में, नहीं? ले मैं जा रहा तो। जा तुम, ठीक है? उला दिया जी। मैं तो आ जाऊं, लेकिन आज ना बैठ जाइए ठलुअन में। हाँ, आज कैसे बैठ जाए? आज तो मैं सुधो। हाँ, ही जी, हाँ। हाँ, तो मैं देखा था। हाँ, हाँ। हाँ, हाँ, आए। एक तो निवे निभाए ले यार जी बेलवा, 50 ठलुआ मिले। कहाँ से ले आए बेलवा, कैसे ले आए? नहीं आए लगी जा मुझे बेलवा, जा मैं हाय बाद में ले जाऊँ। अरे बैठने को टाइम नहीं है यार, जान दे का कही। बैठ लो, अब जो तो ये है, माए भी अलग। अरे का जो तो यार, रोज रोज यही में लगे हम, बताओ। हैं? रोज तो रोज बैठा ले। घर की वो भी गुस्सा होत करके तुम तो कर जा, तने काम करे, तने अरे साहब, बैठ लो, तुम आओ, खप जान दो, अब माए। अब जो ये तुम बैठ लो, तुम तो, अब तो काम ही काम में लगे यार, तुम तो रात को बिल्कुल। बनाओ तो बनाओ, लाती बनाओ, धनाक्षी। हाँ, बिल्कुल, अब तो बन रही। हाँ। ओए, का है, सब बढ़िया है? अरे वो हम फिर बताएं बाद में, बढ़िया मर गया यार, तुमन केवल काम मिलो, जल्दी खाओ। अबे हो। हाँ। बेला तुम बढ़िया ले आओ। हाँ, बेलवा साजी हैं, पैसा भी तो भैया बड़े आए लगे सो में। हाँ, पैसा बहुत लगे। 40,000 रुपया तनक नहीं कहा। तो बन गई, हमें जाने हैं। हाँ, हाँ, लो। ठीक है, तो हम तो है। अरे बैठ ना, बैठ। अरे हाँ। अरे बैठ ना। अरे मुँह नहीं बैठने। बैठ। हाँ, हमें नहीं। अरे तो लो फिर अब। चलो, चलो। चलो। अब ले बता, आज फिर दोपहर हो गए। हैं? मैं कहनी कि गाँव कन के माँ है, वो खेत जोतने ना कहा। आज मोय ये कन्या कछु नंता है। नंता नहीं भैया, वो खेत जोत पाऊंगा। मैं देखा था आज। चल। पी ले। पानी पी ले। पी ले, पी ले। तो पीने। पी ले, पी ले। देख कहाँ चलो यार। मुँह लगा प्यास नहीं लगी। अरे, आज तो मुँह पहला गाँव भाई हाँ रेट बताउने के बेलवा के देख के ले आओ। ओके बाद ही जोते जबकि। चल। हे। चल। तुम इसे बांधो। आज तो नहीं मिले जे कहूँ नहीं बैठे ठलुअन में। आज तो मुझे लगा देखा दो खेत तो बैठ जोतई ला हुई है इनने। देखा तो जाके। आज कौन गाँव बैठी आती? गाँव कन से इतने हैरान हैं कि देख के बेलवा, कैसे बेलवा, हैं? इत्तो खून निकल पा रहा मोय इनके मोय। आज मैं पहला जो लो सभी गाँव कन हम बता ना देऊं। जो लो ना मैं कछु और करूं। 8.25 ना हो गए, रोज के रोज बैठा ले मोए ससुर। बताइयो कक्का किते के बैल वा, हैं? आज पूरा गाँव है, उसके बाद हके है हम देखत। अरे, बड़ा घाम हो तो। जी कहाँ है गई? ना तो ये कहूँ खेत दिखात मुझे तो सो। बैल आए थे बंदे। क्या आया हो? अब नहीं है पता किधर चले गए। जे का है, कौन माया गए हैं? यहाँ आया हो, ई भी आ जाया भाई। आ, ला, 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 ला। ये सो तुम सब रहत हो, तो उन्नन गिरो नहीं है खबर, देखो तो इन्हें। अपन नोई रहो हो मैं, खुंस में गिरो हूँ। रोज का रोज कितेक के ले आए बैलवा, कड़ाई नहीं पाऊँ मुझसे आजकल के वहाँ गाँव में हूँ। आज तो ते पूरा गाँव बुला के ले आए ते मुड़े पे कर ठाड़ो। और जब हम सब बता दें कि ये कितेक किया, उके बाद ही करने मुँह नंतर में यही मैं मार दियो, उगा में। बाएं तो मैं कर नहीं सकत। तुम्हारा खुद नहीं है मन काम करे को, गाँव का ना दोष दे दो। देखो तो पकड़ पकड़ बैठा रहते। तुम्हें बस शौक लगी रात बैठे हैं। अरे या ना, कहाँ तमाशा दिखाओ जो बुढ़ापे में, शर्म नहीं आ रही बिल्कुल। कुआ में आ कूद गए। देख, मोह सो तो करने नहीं है, ते मोई बात मान। बुला लिया गाँव भाई, हाँ, जब भाई करो में आए। हाँ, ठीक है, लगा लिया उसका मैं। लगा लिया जा। देखो तो दद्दा, इन्हें बिल्कुल शर्म नहीं आवता। बुढ़ापे में ढंगिया नहीं है, दिखा रहे कुआ में गिर गिर के। हाँ, जो बताओ। क्या दद्दा, अगर गाँव में कोनो नई चीज ले आओ, तो पूछत तो है ही है गाँव की। पूछत तो है ही का है। वो जे पूछे की वजह से कुआ में गिर गए। बता दे। हाँ? पूछने तो आओगी है। देखिए तो ना इनके ढंग तो देखो ना, देखो कैसे जा रही कुआ में। कितने मजा आ रही दो रात में। ये काहे क्या पाए हम फालतू में जो? हैं? काय को हो गए पाए? हैं? अरे आओ ना, बाहर आओ। देख लो दादा जी कैसे ढंगानी है, दिखा रहे हैं कि गिर गिर के कुआ में। हैं? काऊ ये काहे इतना ढंगानो कर रहा है तू? जो बता, आगा पूरा गाँव। हाँ, आगा पूरा गाँव। हैं? कोई रह तो नहीं गो घरे? कोई नहीं है। तो भाई क्या हो, सब सुन ले कान खोल के। हाँ। अब आज से ले आओ तुम्हें जे बेलवा और 40,000 गया। आज से अगर जीने काऊ ने पूछ दई, तो मैं टका से प्राण दे दूं। काम ही नहीं कर पाऊंगा तुम्हारे मोए। करे तो हम आउत हैं, लेकिन हम तो बता दी, आज से हमें को रोक ना लियो। कि जे बेलवन मेलवन के हमसे तुम्हें का लेने दें, तुम खुद ले आओ अपने बेलवा। हम तो काऊ से कछु नहीं पूछा। ये कोई ना रोके यार। सुन लाई भाई। खड़े हो, सब जने सुन लाई अब। खड़े आओ, ना पूछे कोई। अब खड़े आओ अब। और कक्का कोई चीज गाँव में लाओ, सबको पूछत कि भैया कितने कैसी की आई, तई में का बुराई है? अरे तो ये कहते ना, नहीं, नहीं, रोज पूछे तुम, बताओ, कहाँ काम नहीं कर पाते भाई। अब नई नई चीज ले आए तो सबको पूछे। तो करो, लेकिन खबर रखियो, आज से अगर काऊ ने पूछ दई, हमने पूछा तो फिर मुँह से बुरा कोई ना जाने। हाँ, हमने पूछा कोई नहीं करे। करा रहा हूँ मैं, करा रहा हूँ। चलो अपना कछु काम धंधा देखो। चलो देखो। तो बुढ़ापे भाई खुल। अब आ जाओ ना। हाओ, हाओ, आ गए, आ गए। के और कूद ले? अरे, तो कहे के हम कूद बेगी? तो ऊ में कहा, हाँ, तुम कूद गए। सही रहो जो। हैं। आज ही पूरे गाँव में हम पतो पाएगा। हैं। नहीं तो उसे रोज रोक रहे, आ बैठ लो, माखुर खा लो, फलान कर लो, ढिकान कर लो, काम ही नहीं कर पाओ तुम। अच्छा, सोचो तुमने एक ये बहाना ढूंढ लाओ तू। तरीका जो इसे अच्छा कछु नहीं है। अच्छा। हाँ, देख, मैं एक गाँव है, पतो पाएगा। यो तो तुम सही कहा। हैं? हैं। उनके माँ नंता ना कह पाउती काम। अब कल से जुत जा। कोई एक ना बचे। हाँ। पट गया तो जुत जा कोने कोने से। हाँ। हाँ। अब इतना बता, दूसरी पाए नीलो नहीं है। अब घरे चलो। हाँ, अब घरे तो चल रही। अब लपेड़े रहो। ये सही चलो। वो खबर नहीं होती। ले, ले, पी ले। चल तो चल। आ जाओ। आगे चलो, चलो, चलो। अब नहीं चल, मुँह तो दिखा थे अब। आ जाओ। मुंडा तो इतनी ढे, पहना देगो। चल। अब इतनी हवा ना लेवत रहा, ठीक है? काय? आज यो ना आती। अरे तुम तो चलो, तुम्हारा काम तो, काम तो है ना, को मैं तो आई जी हूँ। और जो नींबू का काय पे खबर लगो? अब मन सो पर गो ना। बुढ़ापे में खट्टे खावे को मन हुआ, देखो। आज ये रहा की? हाँ, आ जाओ, चलो। आज तनक फुर्सत मिली, तो देखो, बादर भड़भड़ान लगो। वो लगत के जितने नहीं है वो खेत। कितना लो हके दो है, या चार है, यहाँ तो नहीं हूँ। अरे, अरे, अरे। अरे, अरे। अरे, अरे, अरे। नंदा, राम राम। और राम राम। भाई, ते उते नहीं पूछो तो का कुआ के मुड़े पे? ते पूछा का बेलवन की? बेलवन की ना, तो पूछ लिया। ये कहाँ से ले आए? ले, हम तो कहूँ से ले आए भाई। कितना के हो, चल भाग। सरकार के वहाँ काम नहीं कर पाऊँ। चल। बेलन की पूछ ले आ गए। हम तो कहूँ नहीं जाते तुम्हारे घर पूछ में कहूँ। चल। चल। चाचा राम राम। नन्ना भैया हो गए हैं, कहाँ हैं? अंगो आए हैं, अंगो आए। चलो ले भैया, आ गए हैं। है तो ठीक सो दिखा। हैं? आओ। चलो। आओ क्या, आओ। वो है घरे। बैठ लो भैया, बैठ लो। हाँ, हाँ। कहाँ गए थे बाबू? अरे, हमें तो ये खजाना बोली की। अच्छा। तुम्हारे मोड़ा हाँ देख लिया है। ये तो पानी आनी पी लो। आओ, पानी तो पी लो। पियो, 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 पियो। लो, मोड़ा की भाभी है वो मम्मी? मम्मी। इतना क्या है? ठंडा कहते हैं वो। इतनी ज्यादा उम्र नहीं है तुम्हारी सो। अब हम मोड़ा कौन बड़ा हुआ है जो हम हमारे भाई लगन लगी। बताओ मेरी थी। कैसी? क्या अकेलो मोड़ा है? हाँ। और वे कहाँ है? नन्ना कहाँ गए? वे तो कुआ पे गए। कुआ पे क्या कर रहे? माँ हर हर जोता नहीं है, अब खेत पर के जोतती। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तब बुलवा लो उन्हें। हाँ। ओए सुनिए तो ना, ओए तो सुनिए तो ना, देखो वा। ओए, नन्ना से कहिए कि खचा के रिश्तेदार परे घरे। हाँ। और जल्दी आइए लो आके। हाँ, हाँ। हाँ, ता। चलो तो भीतर भाग चलो, चलो हम चाय बना लाई। हाँ, हाँ, चलो क्या बैठ लो, चलो। ओ नन्ना। कहाँ है लगो चिल्लावे? घरे चल, मम्मी खचा के पाए। हैं? खचा के पाए? जबई नोए जाया बेलवा पाए, पता दिन लौट गो, रोटी नहीं जा ले आई, खचा के पाऊँ के कहाँ रोटी की टेम है? बता, आज मैं देखत, पाए ना टूट टूट जाने, कैसे खचा के पाए जा, मैं देखूँ। बाद में हाँकूँ मैं जो है, चलिए मैं। नहीं देखो, कैसे खचा के पाए। और नहीं पता। खचा के पाए। तो पता नहीं है कि कहाँ हो है। आउने हैं ये ढूंकन कुआ पे, दिन भर कीच कीच खेल रहो। पूरे दिन पबजी कीच कीच। हाँ। का कर रही है? कहाँ चिल्ला रहे हो? चारा चढ़ाए। और चारा चढ़ाए? और हम कछु की कहाँ से मारा है? कौन काम की कावे हो? बोलिए। कहाँ चिल्लाती? राम भजन माता। राम भजन जी, राम भजन, राम भजन। काव कहे गुस्सा से आए हो? गुस्सा से नहीं, वो लायका बताओ तुको। कैसी? ये वो पगला है ससुर में है, हाँ कर तो बताओ, मैं निभो निभो है, छोड़े आओ माई। कर लगो, कर लो, ते तो नन्ना घरे चलो लाती, जल्दी घरे चल, मैंने की काय हो का बात तो बता कछु। हाओ, हाओ। कर लो मम्मी घरे खचा के पाए। मालक तना गलती है, वो लड़का की। अच्छा। किते रगोली की खचा रही है, खचा के तो आए हमन। अच्छा, अच्छा, खचा रगोली। ले मालिक, तेरे चाय ले लो। चाय चले, चाय चले। मैं आयो, ले अपन लो। अब लियो तो अपन ले अपन लो। अरे आप लो। ले। अरे आप और दियो ना। आप रिश्तेदार कहाओ। मैं आयो। हाओ, हाओ, बैठे जाओ। मैं आयो। हाओ। ले। और उठाइए भैया, एक हाथ कोई सी, सुनील। उठाइए एक हाथ कोई सी। इधर आ जाओ, इधर आ जाओ। खचा रगोली के आए। अच्छा, अच्छा। वो मोड़ा की सुनी अपने का किलो मोड़ा है। हाय, तो अब उनकी काव माया है। सुने तो। ऐसे ही कमाई माई की बच्ची है अपनी। कम है, अब पूछने, हम मोई तो अब इच्छा नहीं, पढ़ा लिखा थे वो अबे। सो वे आ सुन तो, करने तो। बच्चा क्या बच्ची? अपनी भतीजी है। अच्छा, अच्छा। अच्छा, नाश्ता वास्ता नहीं मंगवा, बिस्कुट मिस्कुट मंगवा लेने तू। हाँ, हम अलग भोजन करके आए, जो रन देते। अरे, नहीं खा, सूखी चाय दे दी तुमने। बच्चा पे निगाह डाल लेते। निगाह तो हो पे डाई है, लेकिन हम वो सलाह लेने। ये सो कहाँ हो? काय जो? करने हैं? अब तुम्हारी इच्छा हो सो हमें तो खूब करने। हाँ। हैं? अब तुम कहो कि अकेले हम कर लें तो हो। अकेले हल्को सो तो है वो। है तो हल्को में कत के माँ तो वो है आनी सी है सो कर लेते। का कहना है? चाहे बेदा 30 साले हो जे। हौली बात अब भी तो जानो करती। अब तुम जैसो कहा सो ही कर लो। कर ले मैं। आ जाई। मतलब बात आप कर लो। वो बच्चा हम बोलो, अब तो ऊपर निगाह डाल लेते। अब बच्चा हुई तो है जो ना भाई, मुँह बुला भी नहीं दो तो, लेकिन फिर भी आइए बेटा सुनील। हाँ नन्ना। जो बैठो, बैठो। बिराजो, बिराजो। कितने को माए है? अबे, बात है यार साहब। बच्चा तो हीन है। हीन है। अपन ही लगे हो, देखियो, अपन लगे, मैं तो कहीं नहीं है। हाँ, बच्चा तो हीन है। छोटो है। छोटो है। हाँ, उम्र इतना है कि 17 में लग गई बच्ची अपनी। आ, तो देखा तो यार। अरे, तो का होगो? करने है सो कर लो। तुम कैसे दूर से हते हो, मैं फूल सी हती थी। देख तो रे जा, देख तो भाई जा, हो जा। हम तो खुद अचंभो खा गए थे। रिश्तेदार ने बताई कि अकेलो बच्चा है। हाँ। और इतने आए, सबने देखो इन्हें। हाँ। सो कही के जब हो जाएगा मोड़ा की। हाँ, हाँ, मत आ गया, मत आ गया होती। वही तो मैंने कही गया, का फर्क अपन? तो मैं कौन भैया रिश्तेदार, उसने काम वाम का हो, घर से बाहर ना करत कहाई। आपने तो का काम है विशेष? हर हाँकने से मुँह हाँकने, कौन गया हाँकने? ट्रैक्टर में चल लाओ। ट्रैक्टर लेने आए तो मैंने बेलवा तो ले ले आपने। अच्छा हो। नहीं, नहीं, सही तो। हैं? मैंने की जे बेलवा ढोर गई ना, कोई नहीं पूछा, मैंने की मैं कहूँगा उसी बा। सो पुण्य को पुण्य और काम को काम। ये बात तो देखो सही है। बहुत अच्छा, बहुत अच्छा। काहे गंगे माई मांगे फिर रही। और हाँ, फिर आ रहे हैं। तो एक पहले व्यक्ति कहा है आप ऐसे, हाँ। जो आपने ये बेला खरीदे। हाँ, जी। नहीं तो रगड़ है आदमी खाए से बेला। हाँ, हाँ जी, मैं तो आवाज के मेला से ले आओ तो 40,000 की जोड़ी। अबे अपन देखो बेलवा, न जाए ना थे अपनी। ऐसे हैं साँड़ से, भले बेलवा। कित्तो गयो हाय लगा जा, वहाँ पटाऊ जा, दो बार, चार और देखो। गाय तो संस्कारी है। है, है। अच्छा है। हाँ, हाँ, संस्कारी। मतलब गौ सेवा को कहते बस। गौ नहीं करता। गौ नहीं। अब तो हाँ, रोडन पर माई माई नहीं करे। तो जैसी अपनी समझ में आवे, बाकी हम दो जन वो कर लें सलाह। लेकिन हमारी इच्छा यही थी कि मैं पहले पढ़ाऊँ ने तो मोड़ा, हाँ। हाँ, नहीं, पढ़ाई भी जरूरी है। हाँ, और का। मैंने कि पढ़ा जे, फिर संगे बढ़ा जे, दो ही काम संगे ही हो जे होंगे। ब्याह तो फिर, अरे आज ही तो काल। कागज चेक करने हो तो चार बेटा 30 साल कह रही। अरे काफी छोटो है लड़का। लड़का। अकेलो बच्चा है जो है? हाँ, मोड़ा ही है अकेलो। मोड़ी हती सो कायदा हमने ब्याह मोड़ी को तो होगा तो। चलो अच्छी बात है। हैं? मोड़ी क्या है बड़ी? हाँ जी। और मोड़ा भर रहेगा कहा सो करने आ पैसा वहाँ है, फोन से तो मुँह तो करने नहीं है। और या तो है। हैं? सब निपटे। हाँ। चलो भैया दे। अरे हाँ, तो भोजन हो जाते। हाँ, हाँ, अरे अब चल हम दो आए। भोजन तो करेंगे। भोजन तो करेंगे, आइए, तो तब तो आइए। अब तो बड़े वाहन से आए, देखो ना। टाइम अलग। अरे तो रिश्तेदार क्या जैसे ब्याह वाली तो ऐसे के होते ही रहते हैं। हो जाते हैं। और फिर समाज के अपन समाज से बड़ो रिश्तो का हो? ना, हैं? सो भोजन हो जाते हम। अब होइए। अब हुआ तो होइए। चलो, मिले। चलो, चलो, ठीक है। मिले, मिले। राम। आओ, राम। राम, राम। हाँ, हाँ। रुक लेते हैं अंदर, रुक बहुत तो। हाँ, हाँ जी, फिर हाँ। राम। अगर भगवान जो है, संजोग। हाओ, हाओ, राम। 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 होत रहे भाई, होत रहे। हाओ, हाओ, हाओ। हैं? हाओ जी।